राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातिर एक भाई बहुत सुंदर सी कहाणी लेके आई हूँ, सत्य घटना पर आधारित। सुनियो और बताइए आपने किसी लागी और के सीखण ने मिला। तो सुनो भाई कहाणी, या कहाणी है एक सर्विसमैन की। तो उसका घर में भाई चार मेंबर, माँ बाप उसके गुजर रहे थे, दो उनके बच्चे और दो मियाँ बीबी। तो उस सर्विसमैन की भाई कई साल एक जगह रह के ना, तो उसकी बदली हो जा है। तो बदली होया पाछे घणी दिक्कत आवे भाई, बाळकां की भी दिक्कत आवे है, घर की भी दिक्कत आवे है, घर की सेटिंग करण में भी दिक्कत आवे है। और जो उसका घर आली थी, वा भाई जॉब भी करया करदी, तो उसकी जॉब भी छूट गई। फिर आके ना भाई नए शहर में जॉब टोहणी, बच्चियां के एडमिशन कराणे, घर की सेटिंग करणी, तो बहुत सारी दिक्कत आवे भाई। तो उसका घर आला तो भाई अपना लाग गया ड्यूटी पर जाण, तो घर आली ने भाई बहुत दिक्कत आई। और ना उसका भाई नई जगह पे जी लाग रहा था। तो एक जगह हम कई साल रह जावां हां, तो ओड़े भाई मेर हो जा है, ओड़े जी लागे है। तो नई नई जगह में भाई बहुत बारी जी लागे है। तो कुछ उसने भाई फिर ओड़े चिंता है के ओड़े जॉब करया करदी, आड़े जॉब करूँगी। अर ओड़े तो भरोसे की भाई काम आली मिल रही थी, एकदम तो भाई काम आली भी टोहणी, तो घणे भाई दिक्कतां का सामना करना पड़ा है। तो अपने नुए भाई दिन बीत गए थोड़े से और, तो वा ऊपर चली जांदी भाई, बाळक बुळक स्कूल में चले जांदे अपना जी लाण खातर। तो उसने एक दिन देख्या कि एक भाई बुजुर्ग, एक पेड़ था रोड पे, ओड़े खड़ी होके ना, अर वा उनका घर कानी लखावे। तो उसने या बात कई बार नोटिस करी। तो उसने सोच्या कि या तो बुढ़िया बेरा नी के कौन सै अर क्यों म्हारा घर कान लखावे है। अर शहरां में बड्या में भाई चोर उचक्यां का भी डर है, नू नी बेरा भाई चोर किस रूप में आ जावे, कोई बेरा नी लगदा, या गैंग होवे है इनकी। तो उसने नुए चिंता होगी कि या जरूर भाई कुछ ना कुछ इसका भाई चीस भड़क सै, क्यों लखावे या बार बार म्हारा घर कानी। उसने भाई चार पांच बार नोटिस करी, कई बार देखी। तो अपने घर आले तै कहण लागी, अक मैं कई बार झाली बोल्या ऊपर, अर मन्ने कई बार एक बोल्या बुढ़िया बोल्या ओड़ा खड़ी होके ना, अर अपना घर कान लखाए जावे। तो उसने भी चिंता हुई। तो उसका घर आला बोल्या, अक तू चिंता ना करे, गारड़ तै कह द्यांगे आपां, उस लुगाई के बारे में बेरा पाड़े, वा कौन सै। तो अपने 5-7 दिन और बीत गए। तो एक दिन की बात, वो गारड़ एक दिन भाई उस बुढ़िया ने लेके ना उनके बारणा आगे खड़्या होया, आके बैल बजाई। उसका घर आला भी घर आए था, तो उसने जाके ना भाई कुआड़ खोल दिए। तो देख्या भाई, घर आला ने भी देख्या और उसकी घर आली ने भी देख ली, हाँ, या तो वाए बुढ़िया। तो उसने भाई दो चार बात करी बाहर, तो फिर अपना घर आली धोरै आ गया, वह उड़ै गेट पर खड़े रहे। अक कौन सा बोल्या बुढ़िया, अर के करण आई है बोल्या अपना घरां, या बोल्या रोज अपना घर कान लखा करदी, मन्ने कई बार नोटिस करी। तो बोल्या, अक इस लुगाई के बारे में, इस बुढ़िया के बारे में तू जाणेगी नी, तो बोल्या तेरे पायां तले की जमीन खिसक जाएगी। अक इसी कौन सा बोल्या या, बता बोल्या मन्ने, मैं जाणना चाहूँ। वो बोल्या, अक या बुढ़िया इस घर की पुराणी मालकिन है। अक हैं? अक हैं के? अक यू मकान इस बुजुर्ग का है। अक न्यू कुकर? बोल्या, इसका बेटा ने धोखाधड़ी तै पहले तो अपना नाम करा लिया, अर फिर इस मकान ने बेच के ना, अर विदेश में चला गया, अर या छोड़ दी वृद्धाश्रम में। तो या ज्याएं तै आया करे है आड़ै, या अपना घर ने देखण आया करे दूर तै, अपना घर की याद नहीं इसका जा रही भूली। तो इसका यो घर याद आ जाए है जब या इसने देखण आवे है, या दूर तै बोले अपना घर नहीं देख्या करे। अक अच्छा, बोले फिर या इब इस घर ने उल्टा लेण आई है, यो तो हमने खरीदा है। अक उल्टा तो कोनी लेण आई। अक या बोले इसके पति ने हो गए 1 साल आज, अर या अपने पति की बरसी पे नू कहे, मैं भाई रिक्वेस्ट करूँ हूँ, जड़े मेरे पति ने अंतिम सांस ली थी, ओड़े मैं दीवा जलाना चाहूँ हूँ, अर 2 मिनट भाई उसकी याद में आड़े मैं बैठना चाहूँ हूँ। अक या इजाजत लेवे है, मांगे है, के करूँ, ले आऊँ अक ना ले आऊँ। तो उसका घर आली बोली, अक मैं तो इसी इसी चीज़ां पे कोनी विश्वास करदी। के है बोल्या यू? सारे बोले अंधविश्वास है। के बात होई बोल्या या? आदमी गया बोल्या, बंदा गया, इब के दीवे लाणा तो के हो जाएगा, के हो जाएगा। तो उसने भाई दो चार बात कही, तो बोल्या कोई बात कोनी। बोल्या सबकी अपनी अपनी फीलिंग हो भाई, सबकी अपने अपने विचार होवे हैं। आपने अंधविश्वास लागे है, उसने कोनी लगदा, तो के ले जाएगी वो अपना ठा के न? तो वा बोली, अक ठीक सै, जब तू राजी है तो बोल्या, करण दे बोल्या जो कुछ करे, आ जाएगी बोल्या बुला ले। तो वा थोड़ी सी भाई नाराज सी होगी, उसका घर आली तो राजी नहीं थी, उसने भाई अंधविश्वास लागै थी ये बात। तो उसने कह दिया, अक माँ जी आ जाओ आप अंदर। तो वा आगी, आके ना भाई उनते खूब आशीर्वाद दिया। तो फेर भाई उसने सारा घर देख्या हांड के ना, अक बेटा कदे तो इस घर में मैं ब्याही आई थी, our new सोच्या करदी अक इस घर तै मेरी अर्थी ए जावेगी। तो न्यू कह के ना भाई उसकी आंख्यां में आंसू आ गए। तो फेर वा भाई जड़ै उसका पति ने अंतिम सांस ली थी, जो से कमरे में उड़ै गई, दीवा लाया, थोड़ी बार बैठी। तो भाई सोच्या उसने सारी भाई अपनी याद ताज़ा करी उड़ै आके ना, अक कितने हंसी खुशी तै भाई, कितने मजे तै इस घर में मेरा जीवन बीत्या है, अपने पति के साथ, अपने बच्चां के साथ। अर के नू बेरा था भाई, मेरा पति के मरदे अर मेरा बालक, मेरा बेटा मेरा गेल्या नू करेगा। तो वा बेचारी भाई सारी उस घर में बैठ के ना अपनी भाई पुरानी बात ताज़ा करके याद, अर उठ के ना फेर भाई उनका आशीर्वाद दे के ना, धन्यवाद करके ना, अक बेटा धन्यवाद थारा, अक आपने भाई जो मेरा मन में थी वा आपने भाई करण दी। इब इस घर पर मेरा तो कुछ जोर नहीं, लेकिन कदे यू मेरा घर होया करदा बेटा, कदे मैं इस घर की मालिक थी। तो वा बेचारी भाई अपने दुखी मन तै जाण लाग गई। एक बार फेर चौखट में खड़ी होगी भाई, पैर कहवै भाई ना जावै, लेकिन रहवै कड़ै, क्यूकर रहवै भाई? उसका था ही नहीं घर, वो भाई घर बेच्या गया था, उसका बेटा बेच गया था। तो फेर भाई देहळिया में खड़ी होके ना, फेर भाई पाछा फिर के ना उसने भाई सारा घर देख्या चौगरदे तै, अर भाई आंख्यां में आंसू लेके ना देहळ में पार करण लाग गई। तो इतणे में भाई बेरा नी के होया उसकी घरआली कै, वा बोली, अक जी आइयो एक बार, अक माता जी रुक जाओ एक बार आप। उसने कह के ना अर अपना घरआला ने अंदर लेगी बुला के ना, अक आपने नोटिस करया अक या बिचारी कितनी दुखी है, या इस घर में, मन्नै नू लागै है, या इस घर में रहणा चाहवै है, इसके पां नहीं आगे जांदे, लेकिन या रहवै किस मुंह तै भाई, किसके घर में रहवै? अर मेरे मन में एक आइडिया आया है, अक आपां ने भी भाई एक इसे आदमी की जरूरत है भरोसेमंद की, जो भाई म्हारा घर ने संभाल ले, अर मैं भी जॉब कर लूँगी फेर सुथरी ढाल। तो उसका घर आला बोल्या, अक अच्छा, तू इसने नौकरानी बना के रखना चाहवै है? अक ना, नौकरानी बना के नहीं मैं रखना चाहती, मैं नू चाहूँ हूँ कि इसने हम तनखा तनखा कुछ नहीं देंगे, हम भाई अपना जुकर घर के मेंबर की ढाल इसने घरां रखांगे, और भाई काम करण आली नौकरानी सै, सारा काम करण आली, बस या देख रेख में रह जा, बच्चे स्कूल तै आवैं उनने भाई उनकी संभाल कर ले, और अपना घर की संभाल कर ले, बस देख रेख का काम कर ले, सुथरा खाणा पीणा देंगे, सुथरी ढाल, वृद्धाश्रम तै तो बढ़िया ही रहेगी, आपां ने भी जरूरत है। अर इसका बिचारी का भाई आड़ै याद बस रही है, अर या भी रह जागे आड़ै। तो उसने भाई उसका आदमी के आगी समझ में, कहवै तो तू ठीक है, अक इसमें भाई या नू ए कहवैगी अक अपना स्वार्थ में राखें, अक आप चाहे कुछ लगा लो, चाहे स्वार्थ लगा लो, चाहे भाई मेरी भी, अपनी भी जरूरत है, और इसने बिचारी ने भाई या इसे घर में रहने का भाई मौका मिल जाएगा। तो फिर दोनों ने भाई जाके ना अपने कह दिया उसते, अक माता जी अगर आप चाहो नहीं तो आप इस घर में रह सको हो। तो या बात सुन के ना भाई वा खुश होगी एक बार तो, और फिर उदास होगी। अक आज के टेम पे इसा भी आदमी रह रहा कोई है कि जो स्वार्थ के बिना भाई कोई किसी ने मदद देवे है। अक मेरा खुद का सग्या बेटे ने मेरा यू हाल कर दिया, कदे यू मैं मालिक होया करदी इसकी, अर बेटा यू हाल करके चल्या गया। तो भाई दूसरे तै के आदमी उम्मीद कर सके है अर क्यूकर विश्वास कर सके है? अक माँ जी, हम बस नू चाहवां हाँ ना आपने हम तनखा देवां, अर तू बस रेख देख में रहिए, अपने घर की तन्नै रुखाळ करनी है बड्डा माणस की ढाल। हम अपना घर का मेंबर समझ के तन्नै राखांगे, अगर तू चाहवे तो। तू नू ना सोचिए अक तेरे पे कुछ काम करवावेंगे। तो वा बेचारी भाई उसने सोच तो लिया, अक चलो इनका भी किमे स्वार्थ है तो मेरा भी है स्वार्थ है, मैं भी इस घर तै जाणा नहीं चाहती। तो उसने हाँ भर ली भाई सारी सोच के ना, अक माँ जी आप रह के देख लो, आपका जी लागे तो रह जियो, आप पर कोई दबाव नहीं है। और उसने भी सोच लिया भाई, अक जी लागेगा, इतने दिन रह जाएंगी, ना लागेगा तो फिर वृद्धाश्रम सै। तो उसने हाँ भर दी। तो वा भाई लुगाई बहुत बढ़िया थी, बहुत बढ़िया इंसान थी। और उनने भी भाई दोनुआं नै, अक माँ जी, ये तेरे भाई पोता पोती ए समझ इननै, अर हम तेरे बाळक सां, अर या घर की सारी जिम्मेदारी आज तै तेरी है। तन्नै काम कुछ नहीं करणा है, बस तन्नै भाई देख रेख में रहणा है। काम कुछ या आप करेगी, कुछ भाई सारा काम करण आली नौकराणी ला राखी थी। लेकिन वा भाई बहुत मेहनती और बहुत पॉजिटिव लुगाई थी भाई। तो उसनै भाई धीरे धीरे सारी भाई रुखाळ घर की, घर की भाई जिम्मेदारी, जुकर बड़ा माणस भाई संभाळ्या करै, तो धीरे धीरे उसनै भाई घर की सारी जिम्मेदारी संभाळ ली। और फेर उसनै भी भाई जॉब ढूंढ ली अपणी। अक माँ जी, मैं तो इब जॉब पर जाया करूँगी, अर इब आपनै सारा एद भेद हिसाब किताब आ गया, आपनै के करणा है, तो किमे भी दिक्कत होवै तो आप बता दियो हमनै। तो आप ठाठ तै रहो, आप नू ना सोचो अक यू मेरा घर नहीं है, यू आपका ही घर है और हम आपके बाळक हां, नू भाई समझ के आप रहो, कोई दिक्कत नहीं है। तो अपणा वा न्यू ही रहण लाग गई। और जो वह बाळक थे उनके भाई, वह इसे रच बस गए उसके धोरै। जो बाळक भाई एग अंडे खाया करदे, पिज्जे बर्गर, तो उन्हें भाई वा स्कूल में आण तै पहले बहुत बढ़िया बढ़िया भाई व्यंजन बणा बणा खुवाण लाग गई। तो खाणा बणाण में वा बहुत भाई निपुण थी, तो उसनै रसोई का काम खुद ही संभाळ लिया। तो उसकै घर आली तो कहंदी अक माँ जी, काम आली ला राखी है, वा आप बणा लेगी खाणा। अक ना बेटा, खाणा तो मैं खुद बणाऊंगी। तो रसोई का उसनै सारा काम संभाळ लिया और बाळकां की मनपसंद का भाई रोज किमे न किमे बणांदी। तो बाळकां नै भी भाई सारा जो बाहर की चीज खाया करदे, वह छोड़ दिए। तो भाई उसके माँ बापां नै तो कदे टाइम ए नहीं था बाळकां तै कुछ बणा के दे दें, बाळकां धोरै भाई टेम बिता लें। तो उन्हें भी भाई वा दादी मिलगी, तो उनका बड़ा कोई था नहीं भाई, उसके माँ बाबू पहले गुजर गए थे और उसकी घरआली की भी भाई माँ गुजर रही थी। नानी का भी उननै बाळकां नै भाई कदे प्यार नहीं देख राख्या था। तो वा रात नै भाई कहाणी सुणांदी उननै, तो वे इसे बणा लिए भाई। वह उस दादी धोरै भाई घणे रहण लाग गए अपणी माँ तै भी, क्यों सारे दिन उसके धोरै रहा करदे, स्कूल में तै आंदे, और उननै भाई जमा बहुत अच्छे अच्छे भाई बात सिखांदी। तो बहुत बढ़िया ढाळ भाई उनकी परवरिश करण लाग गई। तो दोनों खुश हो गए अक देख बोल्या, ये बाळक कितने बदल गए बोल्या, ये माँ कै आयां पाछै कितने बदल गए, कितना चेंज हो गया इनमें। जो बोल्या ये टीवी पर लड़ाई माच्या करदी, टीवी देख्या करदे, तो ये मोबाइल देख्या करदे, तो ये कुछ भी नहीं ना जरूरत रही। तो इस टेम पर वह भाई अपणे उस दादी पर कहाणी सुणन लाग गए। पहले तो भाई उननै अपणा जरूरत के तौर पर राखी थी वा, अक हमनै भी जरूरत है, और फेर वह भाई जमा दिल तै चाहण लाग गए दोनों लोग लुगाई। और बाळक तो भाई जमा ए उस बिना एक मिनट भी नहीं रहवैं। जो भी काम भाई कहवैं दादी नै कहवैं, जो भी भाई कुछ भी चाहिए उननै तो दादी ए नै टोकैं। तो वा भी भाई जमा अपणा घर समझ के नै, अपणे पोता पोती समझ के, अपणे बेटे बहू समझ के नै, तो भाई उसका जीवन जमा खुशहाल हो गया। बाळकां की माँ का भाई एक दिन जन्मदिन था, उननै बेरा था भाई आज मेरी माँ का जन्मदिन है। तो वा तो चली गई ऑफिस में, तो पाछै तै बच्चां नै भाई बहुत बढ़िया ढाळ भाई डेकोरेशन कर दिया घर सारा, सब किमे भाई मंगा दिया उननै। पहली बार उननै भाई अपणी माँ के जन्मदिन पै इतनी ताप झांप करी थी। क्यों करी थी? वा भाई दादी नै उनतै शिक्षा दी थी कि हम अपणे माँ बाप खातर छोटी छोटी, छोटी छोटी भाई खुशी देवांगे नी, उन तै माँ बाप भाई इतना खुश हो जा है छोटी छोटी खुशियां में, अक देखो म्हारे बच्चां नै म्हारी खातर के करया। तो वा इसी बढ़िया बढ़िया बात सिखाया करदी उनतै। तो उन बातां का प्रभाव तै भाई बच्चां नै अपणी माँ खातर भाई इतना सोच्या और जमा भाई घर सजा दिया उननै इतना। वहाँ आए सारी चीज़ां तै भाई केक भी मंगवा लिया, सब किमे भाई उननै सारी तैयारी कर दी। और वह सोच रहे थे नू अक ऑफिस तै आके ना अर सारे भाई फिर बाहर चालांगे खाणा खाण जन्मदिन पर। जो उसकी वा खाया करदी माँ, तो उसकी मनपसंद का भाई बहुत बढ़िया भाई उसनै खाणा बणाया उस खातर। और फिर वह घरां आ गए। घरां आके देखे तो भाई वह तो देखदे रह गए, बहुत खुश होई भाई उन बाळकां की माँ। और उननै भाई फिर बाळकां नै भाई बधाई दी जन्मदिन की, और दादी नै भी दी। तो वा समझ गई भाई, आज तै पहले भाई मेरे बाळकां नै कदे मेरा जन्मदिन दाऊं विश भी नहीं करया था जिन बाळकां नै, अर आज मेरी खातर इतना भाई सजा दिया, इतना सब किमे कर दिया मेरी खातर। यू सारा भाई शिक्षा का फर्क होवै है। तो वा समझ गई अक बड्ड्यां का होणा भाई घर में बहुत जरूरी है। अक देखो म्हारे घर की भाई काया ही पलट दी। जो बात हमनै कदे सोची भी नहीं थी, म्हारे घर में वह बात होण लाग रही है। और मेरे बच्चे कितने चेंज हो गए भाई इस बुजुर्ग कै आण तै, कितनी बढ़िया बढ़िया ये बात सीख गए, कितनी ना नॉलेज होगी। और सारे भाई जो भी ये काम करया करदे बालक जिद करके ना, तो कोई जिद नहीं, कोई कुछ नहीं, सारे भाई कहना मानै दादी का, माँ बाप का। तो वो बालक इसे लाइन पर ला दिए भाई उस बुजुर्ग ने, तो वो बहुत खुश होए माँ बाप। तो फिर भाई उस बुजुर्ग ने उसका जन्मदिन पर एक भाई छोटी सी पोटली दे दी उसका हाथ में, अक बेटी जन्मदिन मुबारक हो, अर ले मेरे धोरै घणा तो कुछ सै नहीं, अक ले यू है मेरे धोरै तो। तो उसने खोल के देख्या, उसमें भाई उस पोटली में एक सोने की चैन थी। अक माँ जी, या तो मन्नै सोने की लागै है, अर आप न्यू कहो हो अक मेरे धोरै तो घणा कुछ नहीं, अक या तो घणी कीमती है, सोने की चैन है। अक हाँ बेटी, सोने की चैन है। फिर मैं के करूँगी, मेरा इब के काम सोने की चैन का, के बेरा कद भगवान के घर तै बुलावा आ जा। अर मैं अपने दिल तै भाई न्यू सोच के दूँ हूँ कि मेरी बहू तै मैं भाई गिफ्ट देऊँ हूँ। तो फिर बहुत खुश होई भाई वा, और उसने भी भाई जमा दिल तै न्यू मान ली भाई, उसकी घरआली ने भी और उसके घरआले ने भी, कि या जमा म्हारी माँ ए है। तो दिल तै मान ली उनने भी, और उसने भाई जमा दिल तै अपना परिवार मानन लाग गई। उसने तो भाई भी रहण आई थी वा तो, जिबे तै भाई उसका तो, वा तो अपनी जिम्मेदारी तै काम करण लाग गई थी। तो उस बुजुर्ग का आणे तै भाई इतना चेंज आ गया उस घर में, बच्चा में, तो जमा भाई खुशहाल हो गया उनका जीवन। एक बुजुर्ग की कमी थी, तो उस बुजुर्ग ने भाई इसी पूरी करी, सारी जिम्मेदारी ले ली जो बड्यां की होवै है। तो वह तो भाई अपना काम करें, रोटी खावें, मजे तै रहवें, ना उनके बच्चां की सोच, ना क्यां की सोच। तो उए भाई बेरा नी के हो रहा है आजकल जमाना में, है के बड्यां ने देख के को राजी ए कोनी। तो भाई या कहाणी हमने या सिखावै है, है के बड्यां का होना भाई बहुत जरूरी है घर में। बड्यां का भाई अनुभव घर में लागेगा तो म्हारा भाई घर परिवार और सुथरी ढाल चालेगा, अच्छी अच्छी सीख मिलेंगी, अच्छी बात सुणन ने मिलेंगी। जिन बातां का भाई हमने अनुभव नहीं है तो म्हारे बड्यां ने अनुभव है। तो उस कारण तै पहले भाई ना तो बच्चां ने न्यू बेरा था है कि भाई बड़े के चीज़ होवै हैं, और वह भी भाई अपने बालकां ने टेम नहीं देण पा रहे थे। क्यों कामी आदमी भाई कितना टेम दे सके है? सवेरे जावैं, सांझ ने आवैं। नौकरानी तो भाई अपना झाड़ू पोछा कर जा, कासण बासण मांज जा, खाना बना दे। तो जो भाई बड़ा आदमी अपने बच्चां ने, अपने पोता पोतियां ने सिखा देगा तो और कोई नहीं सिखावेगा। अपना अनुभव भाई अपने बच्चां ने बांटेगा तो बहुत कुछ सीख जा है बच्चा। तो न्यू ए कहा करें कि बड्यां का होना बहुत ज़रूरी है भाई। अपने बड़े तो एक भाई बहुत कीमती, बेशकीमती धरोहर हैं। इतना बड़े हैं तो इतना हम जिम्मेदारियां तै मुक्त हाँ, सारी अली जली आप ओट ले हैं। तो ये चले जाएंगे नी जब, जब भाई बेरा लागे है, एकदम तो जिम्मेदारी पड़े है नी, तो भीड़ी धरती हो जा है। तो न्यू ए कहा भाई, अपने बड्यां का आदर सम्मान करो और इनकी भाई सेवा करो। जितनी सेवा करोगे, इतने भाई ये लांबे जीवेंगे, खुशहाल जीवेंगे, तो आपके भी घर में खुशहाली आवेगी। जिस घर के भाई बड़े दुखी होगे, तो वा खुशी नहीं रहेगी घर में। तो अपने बड्यां ने भाई खुश राख्या करो, उन्हें पूछते रहा करो भाई, दर्द दुख की पूछते रहा करो। तो वह तो क्याहें के भूखे नहीं भाई, सिर्फ प्यार के भूखे हैं। तो छोटी छोटी बात भाई हैं, उन तै शेयर करो। और भाई हारी बीमारी की पूछ ले भाई, दवाई दिवानी हो टेम पर दवाई दिवा दे, तो इसमें वह खुश हो जाएंगे। अक देखो म्हारे बालकां ने भाई म्हारी कितनी चिंता है, खूब भाई म्हारी केयर करें हैं। तो उन्हें और कुछ नहीं चाहिए भाई। इंसान भाई अपने बच्चां ने जन्म देवे है, इसे आस में देवे है कि मेरे बच्चे बड़े होके ने हमने सुख देवेंगे, म्हारा सहारा बनेंगे। भाई आदमी इतना काम करे है, इतना तो खुद है भाई बालकां का करे है। तो उस बुजुर्ग के बेटे ने भाई देखो बहुत गलत करया अपनी माँ गैल, सब किमे भाई बेच खोच के ने अर विदेश में जा बैठा, अर माँ बैठा गया माँ ने वृद्धाश्रम में। तो माँ बाप भाई और कुछ घणा कोनी चाहंदा, बस नू चाहवे है कि भाई टूटे पे मेरे बालक मेरी सेवा कर दें और दो बोल मीठे बोल लें, दो घड़ी म्हारे धोरे बैठ जा, दुख सुख की पूछ लें, तो घणा कुछ नहीं चाहंदा, इसमें बहुत खुश हो जा है माँ बाप तो। तो बताइयो भाई आपने किसी लागी या सच्ची कहानी। राम राम, जय हरियाणा, जय भारत।